मीठ मीठ हमर बानी सिरतोन सत मान। मीठ मीठ हमर बानी सिरतोन सत मान। तोतरा के बोलिस होही राम भगवान, हमर भाखा के, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, बोलइया मन के मान बाढ़थे। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, बोलइया मन के मान बाढ़थे, बोलइया मन के मान बाढ़थे। सुनइया मन के शान बाढ़थे, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, बोलइया मन के मान बाढ़थे। व्याकरण लिखइया हम हीरा गुरु पाएन। हर एक अंतरा में एक व्यक्तित्व विशेष के नाम हे। व्याकरण लिखइया हम हीरा गुरु पाएन, भाखा के महत्तम तभे तो जान पाएन। हमर भाखा के, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, लिखइया मन के मान बाढ़थे। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, लिखइया मन के मान बाढ़थे, लिखइया मन के मान बाढ़थे। सुनइया मन के शान बाढ़थे, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, लिखइया मन के मान बाढ़थे। गांव गली गूंजे अरपा पैरी के धार, गांव गली गूंजे अरपा पैरी के धार, ममता के मया लक्ष्मण के सिंगार। ममता के मया लक्ष्मण के सिंगार, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, गवइया मन के मान बाढ़थे। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, गवइया मन के मान बाढ़थे, गवइया मन के मान बाढ़थे। सुनइया मन के शान बाढ़थे, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, गवइया मन के शान बाढ़थे। अउ ए अंतरा म छत्तीसगढ़ के प्रसिद्ध दू कवि के एक एक लाइन समाए हे। तैं बिलासपुरहिन अस मुनगला चुचर, तैं बिलासपुरहिन अस मुनगला चुचर, राम राम बाबा कविता ल बने पढ़। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, पढ़इया मन के शान बाढ़थे। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, पढ़इया मन के मान बाढ़थे, पढ़इया मन के मान बाढ़थे। सुनइया मन के शान बाढ़थे, हमर भाखा के नइ हे जी जुवाब। अब ये गीत के अंतरिम अंतरा छत्तीसगढ़ सरकार ला समर्पित हे। कुछु होवय, प्राथमिक पाठ्यक्रम म छत्तीसगढ़ी ला सम्मिलित करे के आदेश जारी होहे, तेकर सेती ये सरकार बड़ई के पात्र हे। तब ये लाइन आथे कि चितकबरा कुकुर करत हे कांय कांय। चितकबरा मतलब बहुत प्रकार के, एक झन कोनो नहीं है, ये सब सम्मिलित स्वरूप है। चितकबरा कुकुर करत हे कांय कांय, तभो चलत शासन विष्णु के सांय सांय। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, चलइया मन के मान बाढ़थे। हमर भाखा के नइ हे जी जुवाब, चलइया मन के मान बाढ़थे, चलइया मन के मान बाढ़थे। सुनइया मन के शान बाढ़थे, हमर भाखा के नइ हे जी जुवाब, बोलइया मन के मान बाढ़थे। धन्यवाद। जय जोहार।